इन्ना ओन्टे पुना चैनल नू एकदा जे नम्है संस्कृति चरियो कोड़ा ती जुड़की रई, अर्थात मन मास और पूंप खंजपा होटी आ चैनल नू एन निम्है सामने बरआदन। इन्ना ई उल्ला नू निमन जिरहोल पूंप या मतलब कि आद खिलबरी पूंप ही बारे नू निम्है मझी ओन्टे कत्था तेंगा बेद्दन। ई कत्थन तेंगना जरूरी हिके कि जिरहोल पूंप ही मन एकन्ने मनी और एकन्ने पुइदी और अदी एम्बा एकन्ने रई। अदिन जब तक नाम नम्है ख़द्दारिन मा तेंगोत होले आर अदिन एकन्ने अख़ोर। अदिन किम सोचअर की एन निम्है मझी एन ओन्टे खिलबरी पूंप ही मन मासन पूंपन जकुन निमन एदआ बेद्दन और अदी उपयोगिता इतरा हिके अदिन तेंगा बेद्दन। इदा तो ई जिरहोल पूंप ही डिमांड अक्कुन अजम एम्बा राँची नू खूब चलरआ ली और असन नाम कुँड़ुख़र ओर्मर काला काला नाम अलग अलग टेस्ट ही अमख़ी बेद्दत, नेदत, मोख़दत, आद असन खूब चलरआ ली। इदा तो नाम आ जिरहोल पूंपन या खिलबरी पूंपन नाम सुकटी हूँ कमआ ओंगदत ती मलका बारी आद काम चिआ ओंगी। और नाम अन्नेम नन्दत नम्है हुल्लो परिया ती ना अदिन सुकटी हूँ मोख़नर और बहुत अदी सुंदर अदी एम्बा रई। और अदी संगे संगे नाम पड़ोसी प्यार या रिश्तेदारी प्यार नम्है पहियर गुतर गे नाम खट्टदत, सुकटी तैदत, अबड़ा हुटी नम्है ओन्टे प्यार ही चोन्हा हिके, प्यार ही चिन्हा हिके, और इत्तुक नम्है मतलब कि प्यार एक दूसरे नू खटरी और एक दूसरे मइय्याँ नम्है प्यार एक दूसरे मइय्याँ बटारी और आर जो है इदी प्रति नमन धन्यवाद चिअनर, कृतज्ञ मन्नर और नम्है प्यार बढ़ते की। ई पूंप नमन एरादर थरिया नू, डुभा नू और इद ओन्टे छोटे कुना मन ई पूंप बहुत बग्गे मनी और आ पूंप जो है नीन ओन्टे कला मन इद्दका रहे होले आ पूंपन नीन एड़पा ता केरा मोख़ा पोलदय, अदगे निंगा गे खटना पड़ारो और अदी लगाबअना तरीका हूँ बहुत सिथिया रई और बहुत सिथिया दिन रई। अदिन निमा गे लगाबअना चाहिए। एन हूँ लगाबाचका चिकन और बहुत आलर गे ई पूंप खोप्पन एन खट्टकन, भोपाल नू, जबलपुर नू और पद्दा तरा हूँ ई पूंप खोप्पन खट्टकन और लगाबाचर ती आर ओन साल ही अंतराल नू अमख़ी मोख़ा लगनर। अदगे निमन हूँ एन बअदन, निमन हूँ सलाह चिअदन कि नीम हूँ इदी एसन किम हूँ अगर खंजपा ख़क्खरई या छन्निम कुना खोप्पा ख़क्खरई होले नीम हूँ इदा। इदी इदा गे बहुत ओन हफ्ता ही खोप्पा मन्ना चाहिए और अद बग्गे मल पैदका रअना चाहिए। आद सिंबाली कंदा बेसे हनी मनी अदिन चढ़ार के नीम इदा ओंगदर। और आद ओन साल नू अदिन जगाबाचकर होले तो आ साल नू निमा गे पूंप ख़क्खरओ और नीम गोट्टा एड़पा नू मोख़ा ओंगदर और अड़ोस पड़ोस नू खट्टा ओंगदर। ई मन ही जो उपयोग रई, अग्गु परिया नू इदी उत्पादन नाड़ी, गोहला नाड़ी गे कमआ लियर ती अदिन हेआ लियर ती उइया लियर ती ताकि अदिन गोहला उइया बरे काम चिआ लिया। और अक्कुन बारी इदी उपयोगिता चुट्टिन बढ़ाबआ गे, चुट्टिन और बग्गे परदआ गे ईद काम ननी। अदी संगे संगे इदी जो अतख़ा जो है, अदी शरीर ता, नम्है शरीर ता दर्द अबुन हूँ मेटाबआ गे काम चिई। अदगे इदी मइय्याँ हूँ बहुत सारा दवाई बिरो ही दिम हनी हिके। अदगे नमन, नम्है जो पुरखर जो सिखाबाचकन जो इदा चीज दवाई बिरो ही चीज हिके, अदिन नमा गे अख़ना चाहिए और अदिन नमा गे जतनअना चाहिए, नमा पुरखर जो अदिन इदिन जतनआ गे बरसात ती अगु सन्नी सन्नी खोप्पा इथरी 4, 5, 6 इंच आ खोप्पन ओदरआर की अदिन नमा गे नम्है एड़पा नू इदना चाहिए।